कइसे जी? ओकर घर लइका जनम धरे कथे, ते ह रोवत हे कहिथे। काकर घर के लइका मन हाँसथे रे? सबो घर के नान्हे लइका मन तो रोथे। अरे हाँ यार। ले ठीक हे भाई, मोला गाँव जाना हे, त मैं जावत हूँ। के दिन में आबे यार? एक हफ्ता में आ जाहूँ यार। का हो गे रे? एकदम हफरत आवत हस। बताए बर आए हूँ कि हमर गांव में एक झन बाबा हे। लइका धरइया का रे? यार, वो ह सबके काम बनाने वाला बाबा हे। वो ह तोरो बारे में सब कुछ बता दिही। अरे, चल तो महूँ देखथों बाबा ला। कहाँ पर हो बाबा? खुशी रहा बेटा, खुशी रहा। बाबा, मैं आप ला यहाँ पहली बार देखत हूँ। आप मन यहाँ का बर अउ का करे बर आए हो बाबा? मैं करे हूँ तपस्या पहाड़ी मा, घना जंगल अउ झाड़ी मा, तभे तुमन ला दे बर आए हूँ मैं ज्ञान। भले मैं लबारी मारत हूँ बेटा, फेर मोर बात ला सही जान। मैं हा पहाड़ी ले सिद्धि प्राप्त करके तुहर गांव में आए हूँ, तुहर गांव के उद्धार करे। आप मन के काय नाम हे बाबा? बनाथों मैं सबके बिगड़े काम, पंचू बाबा हे मोर नाम। कइसे बाबा, आप हमर गांव के उद्धार कइसे करहू? त सुन बेटा, जेन ह मोर दुआर म आही, धान अउ पइसा चढ़ाही, मैं ओकरे उद्धार करहूं बेटा। के बाद में विश्वास कइसे करहूं बाबा? मूरख, ते मोर ऊपर शक करत हस? छितहूं मैं शराब के पानी, खतम हो जाही तोर जिनगानी। माफ कर दो बाबा। त ठीक हे, मैं तोला माफ करत हूँ। त सुन बेटा, मैं तोर बारे में बतात हूँ, जेकर ले तोला विश्वास हो जाए। तोर नाम चमन हे बेटा, अउ तेहा पढ़े लिखे नइ हस, अउ ते जुगनू घर के आमा ल चोराय ल गे रहेस बेटा, तहान जुगनू मन हा तोला बनेच गचकाय रहिस। सिरतोन कहत हो बाबा। अउ भाई, का हाल चाल? का हाल चाल ला बताओं भाई, 2 दिन से बने सही नहीं लगा। अब संसो करे के जरूरत नहीं हे। गांव में एक झन बाबा हे, ओकर कर के धान अउ पइसा धर के जाबे, वो तोर सब्बो दुख ला मिटा दिही। पाँव परत हूँ बाबा। खुशी रह बेटा, खुशी। ए चेला। बाबा, मोला डर लगत हे कि कहीं मैं नरक में न चल दूं। बाबा, मोला कोई ऐसे उपाय बता, जेकर से मैं नरक में न जाके स्वर्ग में जाऊं। त सुन बेटा, मोर नाम ला मन में जप अउ 500 रुपया चघा, तहन जरूर मिलही बेटा तोला सरग म जगह। खुशी रह बेटा, खुशी रह। ले बेटा, अब तैंहर घर जा, ए पइसा ला मेंहा यमराज ला दे दूहूं, तहन ओह तोला सरगे म धर के लेगही। जय हो बाबा, तोर जय हो। पाँव परत हों बाबा। खुशी रह बेटा, खुशी रह। बाबा बोले, सब जन कहिथे कि अगले जनम में तैं मेचका जनम धर के आबे। तैं कहीं उपाय बताओ कि मैं अगले जन्म में आदमी बनों। त सुन बेटा, तैं ह मोर करा 500 रुपया चढ़ाबे, तहन दूसर जनम म घलो मानुष तन पाबे। एमा सब झोला धर के कहाँ जाथे जी? तैं जेन दिन ले गांव गेस ना, हाँ। उही दिन ले गांव में एक झन बाबा आहे। सबके काम बनाहूं कहिथे। अच्छा। ओकरे कर जावत हे सब। अरे, चल तो महूं देखथों कोन बाबा हरे। तैं? तैं जानथस ए बाबा ला? हाँ, बहुत अच्छा। ए कोई हमर बाबा नो हरे, हमर मामा गांव के चोट्टा आदमी हरे। अइसे चोट्टा बाबा, तैं इहाँ का करत हस? कइसे? बताबे कि नहीं बताबे कि मारे पीटे लगही? मारपीट झन भाई, मैं बतावत हूँ। हमन हा 15-15 दिन में अलग-अलग गांव में डेरा डालथन अउ उहाँ के मनखे मन ला लूटथन। त तैं आदमी मन ला अइसे का बोलथस कि आदमी मन तो ओकर इलाज कराए बर आथे? मोर एक झन असिस्टेंट हे, समारू। का लोहा, टीना, पुराना रद्दी कापी वाले। बाजी। हाँ, का हो गया भैया? अरे यार, मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ यार, ये मोहल्ला वाले मन भी कोई भी पढ़े नहीं है। और आगे जाके पढ़ा रहे। अउ अइसने म मोला पता चल जाय कि ये मोहल्ला के आदमी मन ह अनपढ़ हे अउ ओखरे फायदा मैं उठाथों। मैं हा एक झन गांव में अपन आदमी ला भेजथों अउ ओ हा मोर बारे में बढ़ा चढ़ा के बताथे अउ उही आदमी मन ह ओ मोहल्ला वाला के फोटो देखा के बता दे रथे कि ओ मनखे मन के का का नाम हे। अच्छा, तैं अइसने उठाथस आदमी मन ला? त तैं हमरे गांव काबर चुने? अरे का हे, तुंहर गांव में दोनों फसल के धान ह होथे, त ओ धान ला हमन लूटबो अउ 2500 कुंटल में बेचबो, अइसन हमर प्लान रहिस। चल, ये सब पैसा उठा के धान ला वापस कर। देवत हूँ यार, ये छोड़ ना यार, ये छोड़ ना, मैं देवत हूँ ना भाई, देवत हूँ। जा रे, जा पैसा ले, पैसा ले। अच्छा, धान कहाँ हे वो? देवत हूँ भाई, ये कके झोला में यार, आहा डब्बा रख सकला गे। देवत हूँ भाई, देवत हूँ। अच्छा, तो वाला 2500 कुंटल में बेचे के तू क्या दी? प्लान तो रहिस हे, फेर हमर प्लान में पानी फेर दिस। पानी फेर दिस कस, हमर अतिक अतिक पैसा धर के भगा दे रहते सब। मोला माफ कर देव भाई, फेर इमे तुहरो मन के तो गलती रहिस हे। पता थोड़ी ना रही कि तुमन दूसरा जनम में का बनहू तेला। एकरे फायदा मैं उठात हंव। तुमन हा मोर करा दूसरा जनम में आदमी जनम धरहू कि कहू, त मैं फायदा उठाबेच करहूं। त तुमन समझेव जी? त तुमन हा अंधविश्वास में आके अइसन बाबा कर आहू। हाँ भाई, हमला समझ में आ गे कि आज के बाद अइसन ढोंगी बाबा के चक्कर में नहीं पड़न। अब समझेव ना तुमन हा? अउ कोन कहिथे कि सिर्फ पढ़े लिखे मन कर दिमाग होथे, अंगूठा छाप मन कर घलो दिमाग होथे। फेर जेन भी हा ए अंधविश्वास में आथे, तेकरे फायदा अइसन बाबा मन उठा। अबे बाबा, हमन का करबो अब? बने दोहनबो, तभे पुलिस ला फोन लगाबो, तभे एकर मजा ल बताही। मारो बाबा मन ला। जय जोहार संगवारी हो। आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस, एला कमेंट के माध्यम से जरूर बताहू। अउ जितना ज्यादा हो सके आप मन लाइक करहू, सब्सक्राइब करहू। आप मन अपन मया ला ऐसे बनाए रखहू। छत्तीसगढ़िया।